اسلام عليڪم. اڄ مان توهان سان هڪڙو زبردست آئيڊيا شيئر ڪري رهي آهيان. مون پهريون به ڪيترائي دفعا پنهنجي وڊيوز ۾ ٻڌايو آهي ته مون کي سلائي ڪرڻ جو الاهي شوق آهي. آج مين بهت زبردست ايڪ آئيڊيا آپ لوگون ڪي ساٿ شيئر ڪرني جا رهي هون. ڪئي دفعا مين بتا چڪي هون ڪي مجهي سلائي ڪرني ڪا بهت زياده شوق هي. تو جب مين مختلف چيزين بناتي هون ڪپڙي سيتي هون اور بيڊ ڪورز اور بهت ڪجهه. تو بهت دفعا ايسا هوا ڪي ڇوٽي ڇوٽي پيسز هر ڪلر ۾ بچ جاتي ٿي. هر رنگ ۾ ننڍا ننڍا ٽڪرا بچندا هيا. هاڻي هي ننڍا ٽڪرا ايترا ننڍا توهان ڏسو بظاهر آپ ديکين يي ڪس ڪام آئي گا. ايڪ آڌا انچ چوڙي ڇوٽي سي پٽي يي آپ پيسز ديکين يي آپ ٽڪڙي ديک لين يي ڪس ڪام آئين گي ڪسي ڪام نهين يي ڦينڪي جا سڪتي هين. اسي طرح اس مين يي ديکين يي اتني سي پيسز اتني ڇوٽي ڇوٽي آڙي ٽيڙي هر طرح ڪي تو ليڪن ڦر ڀي ميرا دل نهين چاها ڪي مين انڪو ڦينڪ دون. مين انڪو جمع ڪرتي رهي اور اسي طرح سي مين ني انڪو الڳ الڳ ڪلرز جمع ڪيي هين. ديکين يي سارا شاپر جو هي وو بلو ڪا هي هر طرح ڪا بلو پلين پرنٽيڊ فيروزي آسماني سب اسي طرح پنڪ ڪي ساري شيڊ اسي طرح ريڊ آپ يي ديکين ڇوٽي سي ڇوٽا پيس اور پرنٽيڊ ڀي پلين ڀي اس مين بليڪ وائيٽ اينڊ گري اس مين براؤن ڪي ساري هر طرح ڪي يي پرپل يي باريڪ باريڪ ڇوٽي ڇوٽي پيسز يي ديکين آپ اتني اتني سي ٽڪڙي يي ڪوئي يوز نهين ڪرتا اور يلو مين اس مين ڀي پرنٽيڊ يي ديکين اتنا سا يي ڪس ڪام ڪا هي ڪسي ڪام ڪا نهين هي بظاهر ڪسي ڪام ڪا نهين هي عام خواتين ڪي ليي ڪسي ڪام ڪا نهين هي آپ يي ديک سڪتي هين يي ٽڪڙي. ٺيڪ آ هي ڏسو ننڍي کان ننڍو ٽڪرو هي ڪيترو آ هي سوا انچ هڪ انچ ويڪرو سوا انچ ڏيڍ انچ ڊگهو ڪنهن جي ڪم جو ناهي هي ڏسو هي ننڍا ننڍا پيسز ڪنهن ڪم جا ناهن عام طور تي بظاهر ڪنهن ڪم جا ناهن پر مون جڏهن اهڙا اهي پيارا پيارا ڪلرز ڏٺا سهڻا سهڻا رنگ سهڻا سهڻا پرنٽ تڏهن منهنجي ذهن ۾ هڪڙو خيال آيو هڪڙو آئيڊيا آيو. مون سوچيو انهن کي ضايع نه ڪرڻ کپي. انهي ڪري نه ته ڪو مون کي ڪپڙي جي بچت ڪرڻي آهي يا مون کي ڪنجوسي ڪرڻي آهي. سچ اهو آهي ته جڏهن توهان اهڙي ٽائيپ جا ڪم ڪيو ٿيون نه جو ڪجهه نه مان ڪجهه ٺاهيو ته اها هڪڙي ڏاڍي سٺي ڳالهه آهي ۽ انهن ڪمن سان الله تعاليٰ خوش ٿئي ٿو. ٺيڪ آهي سو هي منهنجي ڪليڪشن آهي ڊفرنٽ رنگن جي مختلف ننڍيون ننڍيون ٽڪريون. اڇا هڪڙا ته وڏا پيسز هوندا آهن ان مان رليون به ٺهي وينديون آهن. ٻارن جا ڪپڙا به ٺهي ويندا آهن پر هي اهڙا پيسز آهن جيڪي ڪنهن ڪم جا ناهن جنهن مان ڇا ڪجي هنن کي ڏسي ته اڇلائڻ تي ئي دل چاهيندي پر مون هنن کي اڇلايو ناهي هي سامهون توهان ڏسي سگهو ٿا مان توهان سان ڪجهه شيئر ڪرڻ واري آهيان هي ديکين مين ني ان ڪو ڦينڪا نهين مين ني ان مين سي يي بيگز بنائي هين يي شولڊر پي لٽڪاني والي بيگز هين آپ ايڪ ايڪ مين آپ ڪو دکا ديتي هون يي ديکين اورنج ديکين. اس مين يي الفاظ لک ڪي مين ني امبرائڊري ڪي هي يي بٽن اور يي ڦول لگا ديا اور يي جو ڦول ڀي يهي انهي ڇوٽي ڇوٽي پيسز مين سي مين ني بنايا هي اور اس مين آپ ديکين يي ڪتني باريڪ پٽي هي پتلي سي يي دو ٽرائنگل ملا ڪي يي ٽرائنگل ملا ڪي لگا ديا اوپر آپ ديکين يي پيس ڪتنا ڇوٽا سا هي يي پيس ڪتنا ڇوٽا هي اس ڪي اوپر ڪتنا باريڪ پتلا سا ايڪ ٽڪڙا هي اسي طرح ريڊ مين يي ديکين ڇوٽي سي ڇوٽا پيس نظر آئي گا آپ ڪو اسي طرح سي يي دوسرا ديکين يي ساري بيگز مين اسي طرح بنائي هين هر طرح ڪي جو هي جيسي يهان پي مين ني يي ڊارڪ بلو بنايا هوا هي ايڪ تو ساري اس مين ڊارڪ بلو لگائي هين اور يي يهان پر يي لائيٽ فيروزي ڪلر هي تو اس مين ساري مين ني لائيٽ فيروزي ڪي ساري جو هين پيسز لگائي هوئي هين اسي طرح سي يي آسماني هي تو ڍونڍ ڍونڍ ڪي ديک ڪي آسماني جو ٿي وو ساري ايڪ ساٿ لگا ديي يهان پي ديکين يي بليڪ اينڊ وائيٽ اس مين آپ ڪو نظر آئي گا يي آپ ديک سڪتي هين ڪتنا ڇوٽا سا ايڪ پيس هي ٺيڪ هي اسي طرح سي يي ساري ايڪ يي پتلي سي پٽي هي ميري انگلي سي بي يي اس ڪا سائيز ڪم هي هي ننڍيون ننڍيون پٽيون هي ڏسو هي ڪيڏو سهڻو ٿو لڳي. هي ننڍا ننڍا پيسز ذرڙيون ذرڙيون ٽڪريون اهي مون جمع ڪيون آهن. اهڙي طرح هي پيچ ۾ ڏسو ننڍي کان ننڍو پيس توهان کي نظر ايندو. هي پيس ڏسو ٺيڪ آهي. هي سڀ ٽڪريون هي ڏسو ڪيترو ننڍو آهي. ته مون انهن کي استعمال ڪيو آهي، مون انهن کي يوٽيلائز ڪيو آهي، مون انهن مان ڪم ورتو آهي ۽ هنن جون جيڪي پٽيون آهن انهن کي هينگ ڪرڻ لاء جيڪا اسٽرپ آهي. ये जो पट्टी है इसको लटकाने के लिए, ये भी मैंने बचे हुए पीसेस में से बनाई है। पतली पतली पट्टियाँ कभी साइड से निकलती हैं, काम में नहीं आती, वो मैं रखती जाती हूँ। वो भी मेरे पास हर कलर में एक ढेर लगा हुआ है, उससे बनाई है। फूल मैं आपको बता चुकी हूँ कि ये भी मैंने इन्हीं बचे हुए पीसेस में से बनाए हैं। हाँ, इन सब का बैक साइड मैंने मैचिंग करके लगाया है। इन सब में आप देखेंगे, ये देखिए, ये डार्क येलो था, ये रेड, ये लाइट येलो है, इस तरह से ब्लू है, इसी तरह से ये पीच के पीछे मैंने लाइट ऑरेंज लगाया है, ग्रे के पीछे ग्रे। अच्छा, इनमें भी ज़्यादातर जो हैं वो पीसेस ही बचे हुए हैं। ये मैंने कोई बड़े थान से लेकर नहीं लगाए, ये मैंने छोटे छोटे टुकड़ों से ही मैंने इनको लगाया है। सबके पीछे उसका मैचिंग जो है वो बैक साइड लगा हुआ है। तो ये बैग्स इस तरह से ये शोल्डर में हैंग हो सकते हैं और इनमें जो है आराम से हम अपना जो फ़ोन है या लड़कियां जो हैं वो टैबलेट रख सकती हैं। कहीं बाहर जा रहे हैं तो ये साइड पे इसको पाउच के तौर पे लटका सकते हैं, ताकि इसमें पैसे हैं, चाबियां, फ़ोन वगैरह, हम इस तरह की चीज़ें रखेंगे। इसके अंदर मैंने सब में ये वेलक्रो लगाया हुआ है, ठीक है। और सब पे मेरा जो बिज़नेस का लेबल है, क्रिएटिव हैंड्स बाय NW Nasreen Wafai. तो दिखाने का मकसद ये था, लोग सोच सकते हैं कि शायद बहुत कंजूस हैं इसलिए जो है वो पैसा खर्च नहीं कर रही। यूँ पैसे खर्च करके ही मैंने ये सारे कपड़े लिए थे जिनमें से ये टुकड़े बच गए हैं। लेकिन ये एक क्रिएशन है, एक तख्लीक है। मुझे इतना मेरा दिल खुश होता जाता है जब ये मैं बनाती हूँ कि सेम शेड्स में छोटे छोटे पीसेस जुड़ के एक पैच, एक बड़ा सा टुकड़ा बन जाता है। और फिर मैं उसके ऊपर एम्ब्रॉयडरी है और ये फूल हैं, ये इस पर जैसे मैंने ये हैंडमेड बटन लगाया हुआ है, एक इस पर भी ये हैंडमेड स्माइल पे ये स्माइली फेस का मैंने बटन लगाया हुआ है। तो मेरा दिल बड़ा खुश होता है। अच्छा, इससे पहले मैं इसमें से कुशन्स बना चुकी हूँ, बड़े साइज़ के बैग्स बना चुकी हूँ, लेकिन वो माजी की बात थी। इस वक्त मेरे पास यही बने हुए हैं, तो मैंने सोचा कि आपको दिखा दूँ। मूं सोचो त ही मां तव्हांखे ॾेखारियां त ॾिसो, ही नंढड़ियूं नंढड़ियूं टुकरियूं, नंढा नंढा पीसिस, इन्हनि खे जोड़े मूं ही हेतिरो, मुंहिंजे ख़्याल में मूं ही शानदार कमु कयो आहे। ऐं मां ॾाढी ख़ुशि थियां थी इन्हनि कमनि सां। हीउ मुंहिंजो बहितरीन मुंहिंजी तख़लीक़ आहे। मुंहिंजे ख़्याल में तव्हां यकीनन एप्रिशिएट कंदव ऐं थी सघे थो तव्हां मां किन खे आइडिया मिली वञे त हिननि नंढनि नंढनि पीसिस जो, नंढनि टुकड़नि जो असां कीअं इस्तेमालु करे सघूं था। थोरी महिनत आहे, पर हीउ हिकिड़ो ज़बरदस्त हिन जो रिज़ल्ट निकिरे थो। सो मूंखे उमेदु आहे त हीअ तव्हांखे वीडियो ज़रूरु पसंदि आई हूंदी ऐं जेकॾहिं वणी हुजेव त ज़रूरु शेयर कयो, ज़रूरु लाइक कयो ऐं कुझु चवणो हुजे, कुझु पुछणो हुजे त कमेंट कयो, त जीअं मूंखे ख़बर पए त तव्हांखे कीअं लॻो। ऐं मुंहिंजो चैनल सब्सक्राइब करे सघो था, छो त मां अञा मुस्तक़बिल में ज़िंदगी रही त अहिड़ा इलाही सारा शानदार आइडियाज़ मां तव्हां सां शेयर कंदमि। हमेशह मां चवंदी आहियां पंहिंजे वक़्त जो सही इस्तेमालु कयो। हीउ वक़्त जो सही इस्तेमालु आहे। जॾहिं मूंखे टाइम मिलंदो आहे त मां नंढियूं नंढियूं टुकड़ियूं जोड़े पीसिस ठाहे रखंदी आहियां ऐं पोइ आराम सां उन्हनि खे जॾहिं मुंहिंजो वक़्तु ईंदो आहे एग्ज़िबिशन जो, हीउ मां पंहिंजे ही सेल कंदी आहियां, मां एग्ज़िबिशन लाइ ठाहिया आहिनि। त जॾहिं एग्ज़िबिशन जो वक़्तु वेझो ईंदो आहे त पोइ हिननि खे खणी मां हिननि जी फिनिशिंग कंदी आहियां, हिननि खे कंप्लीट कंदी आहियां। ही नंढा नंढा टुकड़ा ॻंढे, ही नंढा नंढा पीसिस ठाहे मां पहिरियों खां रखंदी वेंदी आहियां। सो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो, ट्राई कजो, कोशिशि कजो। ज़रूरी न आहे त तव्हां सेल कयो त ठाहियो, तव्हां पंहिंजे फैमिली में छोकिरियुनि खे ठाहे ॾेई सघो थियूं। अच्छा, मां ही शयूं बर्थडे गिफ्ट्स में बि ॾींदी आहियां। सालगिरह थी कंहिंजी, को इम्तिहान में पास थियो, को मुंहिंजो घर पहिरियों दफ़ो आयो, त मूं वटि कुझु न कुझु शयूं बचियल पयूं हूंदियूं आहिनि। मेरे पास कुछ ना कुछ ज़रूर रखा हुआ होता है, एग्ज़िबिशन में से भी कुछ ना कुछ बच जाता है, तो वो मैं उसको ज़ाया ज़ाहिर है कि नहीं करती हूँ, उनको मैं गिफ्ट के तौर पे फिर इस्तेमाल करती हूँ। सालगिरह पे कोई पहली दफ़ा मेरे बच्चे घर आए, बहुत सी चीज़ें बनाती हूँ, तो लड़के हो या लड़कियाँ, उस हिसाब से मैं उनको वो गिफ्ट कर देती हूँ। तो अगर आपको मेरी ये वीडियो अच्छी लगी हो, मेरे ये आइडियाज़ पसंद आए हों, तो आप ज़रूर इनको लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और मेरा चैनल सब्सक्राइब करें, ताकि अगर मुस्तकबिल में मैं कुछ और आपके साथ आइडियाज़ शेयर करूँ तो वो आप आसानी से देख सकें। सो पंहिंजे वक़्त जो सही इस्तेमालु कयो, पंहिंजी ॿोलीअ सां प्यारु कयो, कमु हमेशह प्यार सां कयो, प्यार सां कयल कम जो रिज़ल्ट तव्हांजे साम्हूं आहे। सो अलाह तव्हांखे ख़ुशि रखे। वरी कंहिं ॿिए दफ़े कंहिं ॿी वीडियो सां तव्हां सां मुलाक़ात थींदी, तेसि ताईं अलाह वाही।